अस्सलाम वालेकुम नाज़रीन, तव्हां ॾिसी रहिया आहियो GM न्यूज़ ख़बरुनि जी अपडेट जे सिलसिले खे अॻियां वधंदे तव्हांखे मातली ख़बर नालो मातली खां असांजो ब्यूरो चीफ राजेश कुमार रिपोर्ट करे रहियो आहे। मातली में जश्न ईद मिलाद नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मज़हबी जोश ऐं अक़ीदत सां मल्हायो वियो। तफ़सील मूजिब सॼे मुल्क जी मातली में जश्न वलादत सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इंतहाई अक़ीदत ऐं जोश सां मल्हायो वियो। उन मौक़े ते 12 रबीउल अव्वल जो मरकज़ी जुलूस नूर मस्जिद कश्मीरी मां बरामद थियो, जेको रेलवे स्टेशन में बाज़ार सब्ज़ी मंडी अनाज मंडी खां थींदो अलावारे चौक ते पहुतो ऐं ओखाई मेमण हाल ते पहुची खैरन सां पुॼाइण ते पहुतो। मरकज़ी जुलूस जी अॻवानी मक़ामी उलमा कराम ऐं मस्जिद जा इमाम मुअज़्ज़िन शहर कई। मरकज़ी जुलूस में मुख़्तलिफ़ मकतब फ़िक्र जे माण्हुनि आम शहरनि सां गॾु ॿारनि जो वॾो अंग बि शरीक हो, जॾहिं त शहर जे मुख़्तलिफ़ पाड़नि ऐं परपासे जी ॻोठाणनि जूं रैलियूं पिणु मरकज़ी जुलूस में शामिल थियूं। उन मौक़े ते म्यूनसिपल कमेटी सिंध तरक़ी पसंद पार्टी अलीसगढ़ हालेपोटो लवर्स ऐं शहरनि तरफ़ां इनफ़रादी तौरु राजधानी कैंप क़ाइमु करे जुलूस में शरीक माण्हुनि लाइ थधे पाणी जूस ऐं मिठाई विराई वई। उन मौक़े ते पुलिस पारां सख़्त हिफ़ाज़ती इंतज़ाम कया विया हुआ। SHO गुलाम मुस्तफ़ा आकलाणी पुलिस जी वॾी नफ़री सां गॾु जुलूस जे इख़्तिताम ताईं मौजूदु रहिया, जॾहिं त असिस्टेंट कमिश्नर मातली सैयद नूर अहमद शाह, चेयरमैन मातली हाजी रिज़वान अहमद क़ाइम खानी, वाइस चेयरमैन कादी वहाब अब्बासी ऐं अब्दुर्रहमान हालेपोटो अॼोकी ॾींहं जी नस्बत सां पंहिंजी ख़्यालनि जो इज़हार कयो। आख़िर में जुलूस जी ओखाई मेमण हाल कम्यूनिटी हाल पहुचण ते जमात तरफ़ां लंगर आम पिणु विरायो वियो।